रोवे से असल में रौरा स्वस्थ हो सकेनी। कबो सोचले बानी की हमनी के काहे रोवेनी जा। ई खाली उदासी जतावे के बात नइखे। रोवल एगो प्राकृतिक प्रक्रिया है जवना के असली शारीरिक प्रभाव हमनी के शरीर पर पड़ेला। हमनी के लोर हर आँख के ऊपर के अश्रु ग्रंथि से आवेला अवुरी ई पानी नमक अवुरी लाइसोजाइम जैसन रसायन से बनल होखेला जवन की बैक्टीरिया से लड़ेला। यहाँ तक कि ये लोग में प्रोलैक्टिन जैसन तनाव कम करे वाला हार्मोन भी होखेला। लोर 3 तरह के होला, बेसल, रिफ्लेक्स आ इमोशनल। बेसल आंसू हमनी के आँख के चिकनाई अवुरी संक्रमण से सुरक्षित राखेला, जबकि रिफ्लेक्स आंसू हमनी के आँख के धुआं अवुरी प्यास जैसन परेशान करे वाला चीज से बचावेला। भावनात्मक लोर उहे होला जवन रौरा तब बहावेनी जब रौरा दुखी, खुश भा कुंठित महसूस करत होखी। बाकिर रोवल खाली भावना के इजहार ना होला। शोध से पता चलता कि रोवे से एंडोफिन, फील गुड हार्मोन निकलेला, जवन की हमनी के मूड के ऊपर उठावेला। एकरा अलावे रोवे से हमनी के शरीर से विषाक्त पदार्थ के हटावे में मदद मिलेला, जवना से हमनी के प्रतिरक्षा प्रणाली के बढ़ावा मिलेला। अगला बेर जब गाल पलोर उड़ जाए त याद राखी, आपके शरीर सिर्फ अपना अनोखा तरीका से आपके देखभाल कर रहल बा।